हेलो गाइस, फिर से FM motivation blog में स्वागत करो हूँ और बहुत ही सोच विचार कर फिर से एक बार वीडियो बनाए के लगिया होली। आज हमनी के अपन आदिवासी जात के लगिन और इटा आदिवासी जात के लगिन बोलने से भी जैसे हमने की पोड़ फोड़ कन थोड़ा कुछ पोड़ कन हमने छोड़ दिला या तो छोकरा छोकरी मन जेरकम पढ़ते लिखती ये सब के टारगेट या फोकस करे के लगिन একটা आँख होइक पड़ेला, आँख खुलाई जाए पड़े। যদি এই ভিডিওটাকে सुन या देख कन वह लगिन मुई इटा बनाए चाहलो दे। जेरकम हमने जानिला, हमने के आदिवासी जात में बहुत ही कम सर्विस में रहना। काहे रहना? कारण हमने के फोकस बहुत ही कम रहेला। थोड़ा कुछ पढ़ेला हले से हमने निजे निजे के सोचिला बहुत कुछ हमने कर दिली या बहुत कुछ पढ़ दिली बोलकन। किसमान हमने अपन अपन रास्ता धर ले कोशिश करेला। जेरकम किसमान हमने एखन आज थोड़ा थोड़ी पढ़ले से एक बार अगर फेल हो गई, चाहे घर में थोड़ा सा खाए पे कमी हो गई या तो थोड़ा पिंधे करे कमी हो गई, तो हमने की करीला? सीधा हमने के सीधा एक फोकस होइला, हमने पढ़े के लिए छोड़ दिला। और पढ़े के लिए छोड़ दिला, छोड़ल पीछे भी हमने एक सीधा और एक रास्ता धरे खोजिला। सीधा बेंगलोर या चेन्नई या तमिलनाडु, जहाँ तहाँ हमने काम करे के लिए चल जाला। अगर वहाँ में भी जाए कन कहीं सक्सेस नहीं होला हमने के। काहे कि हमने के फोकस अच्छा नहीं है या फोकस अच्छा से हमने नहीं देखो थी। लगिन अगर हमने के टारगेट अच्छा रही, अगर हमने पढ़बोई तो पढ़ले से भी एक बार या दो बार तो फेल हो जाए होला, कोई बात नहीं। होले से भी पढ़े के लिए कोशिश करे के लगे। जेरकम आज हमने যদি যেরকম बिजी सूता के যদি हमने सिलाइला, सिलाते सिलाते যদি बीच में যদি छिट जाएला बा मतलब टूट जाएला, तो से समय में हमने छोड़े के तो नहीं पड़ेला। अगर उनके छोड़ देबो तो फाटल कर फाटले रह जाएला। सेम रकमी যদি उठके सिलाई के लिए होले जॉइन कर कन भी दोबारा काम चलाए होला। वही रकम हमनी के जायद गिला भी वही नियारे हो यही। काहे कि যদি हमने थोड़ा कुछ अगर पढ़ो थी तो हमने की करे के लगी कि हमनी के कोशिश करे के लगी। जहाँ तक हमनी के वादा कर रही या तो जहाँ हमने टारगेट फोकस कर रही, जेरकम जे हमने मन में एक सोचत रही डॉक्टर एक बने के लिए, चाहे हमने एक भाल एक अफसर बने के लिए, चाहे हमने एक फौज में भर्ती है के लिए, चाहे हमने एक टीचर बने के लिए, चाहे हमने एक साइंटिस्ट बने के लिए, যদি हमने के फोकस कर रही चाहे सोच रही, वो हमने पूरा करे के लिए हले हमने के मेहनत कर कन वहाँ तक पहुँचे के लगे। उटा के हैं हमने सक्सेस बोले ना। वही लगे जी कोनो वस्तु हमने के करे के लिए हले से हमने की करे है सक्सेस करे के लिए हले से कोशिश करे बहुत जरूरी है। तो जेरकम कोनो ठेन आज अगर ऑफिस में जाबोई या तो कहीं रास्ता में जाबोई, चाहे किसी बड़का बड़का मीटिंग में जाबोई, तो दूसरा जात गिला की करे आगे में रहना, आगे में ही खड़ा रहना। हम ढेर आदमी गिला की करे नहीं हो। काहे कि हमने उस जगह में जाए के लिए नहीं पड़े। हमने कोनो के डराइला, कोनो के हमने पीछे हटे के कोशिश करेला। हमनी के जाए ता आगे दिखे जाए के कोशिश करे के लगे, आगे दिखे जाए के जाए कन कोशिश करे के लगे, आगे दिखे जाए के लिए कोशिश करे के लगे। हमनी एखन आज के डेट में यदि देखबई तो पढ़ा लिखा बहुत आदमी है। हमनी बहुत आदमी के लिए पढ़िला, कोई बीए पढ़त हैं, कोई एमए पढ़त हैं, कोई डॉक्टर भी है, कोई इंजीनियर भी है, लेकिन नौकरी में बोले से बहुत ही कम है। अगर किसी नौकरी वाला जगह में जाके देखबे, बहुत ही कम रहेला हमनी के आदिवासी जात तक। वही लेकिन कम रहेला काहे कि हमने उके इस्तेमाल करे नहीं जानेला। अगर हमने कहीं इंटरव्यू में जाएला तो इंटरव्यू में जाएला तो कभी हमनी के बोले ना पीआरसी में निकला दिली या तो हमनी के मेडिकल में निकला दिली, चाहे हमनी के कभी बोलबेन दे मतलब हमनी के डॉक्यूमेंट में गिराए दिली, तो बहुत किस्म के बात बोले ना। लेकिन मैं तो इटा विश्वास नहीं करना। माने काहे कि अगर मैं आदिवासी लागो तो मैं आदिवासी लागो तो मोर की डॉक्यूमेंट लागू है, वह उटा के लेकर जाए लगे होले से हमने वहाँ सक्सेस होला। माने अगर हमने যদি उस जगह में यदि जाबोई, चाहे इंटरव्यू में जाबोई, होले से हमने के पक्का पक्की हमने के जितना भी डॉक्यूमेंट गिला के लेकर जाए होला। माने जेरकम। पीआरसी। अगर मोर साथ में अगर पीआरसी डॉक्यूमेंट है होले से पीआरसी में ही हमनी इम्प्लेक हो खेला, माने ज्वाइन हो खेला। और यदि ओबीसी के डॉक्यूमेंट है तो ओबीसी के उसमें देखेला, या तो जनरल के डॉक्यूमेंट के तो जनरल में ही देख होला। चाहे हमनी के एसटी, एससी जी कोनो है हमनी के डॉक्यूमेंट, वही डॉक्यूमेंट में ही हमनी के साइन करे होला या जाए होला। माने आज बहुत कोई ऐसा आदमी गिला हैं कि हमनी के उसी में ही मार खाए जाला हमनी।